नमस्कार प्रणाम। हम गीतकार लेखक फूना बाबू आज अपना चैनल कवि की वाणी पर नया कविता नया टॉपिक के साथ उपस्थित बानी। हम चाहब कि आज ई कविता भोजपुरी में बा, रुआ सबके अच्छा लगी, रुआ ध्यान दी, सुनी गुनी। केहू रउआ से अनेरे जरता तो जरे दी, केहू रउरा से अनेरे जरता तो जरे दी, कुछ बोली मत जवन उ करता करे दी। केहू रउरा से अनेरे जरता तो जरे दी, कुछ बोली मत जवन उ करता करे दी। ई धरती गोल बा, ई धरती गोल बा, घूम फिर के यही जा आई। ई धरती गोल बा, घूम फिर के उ यही जा आई। उ अहंकार में अपने फुनगी चरता तो चरे दी। अहंकार जब आदमी के हो जाला तो अपने हानि पहुंचावे लगला अपने आप के, तो वो अहंकार में अपने फुनगी चरता तो चरे दी। मूर्ख के बुद्धि मत दी, मूर्ख के बुद्धि मत दी, फले 2 रुपया दे दी। मूर्ख के बुद्धि मत दी, फले 2 रुपया दे दी। केहू घूम घूम पीठ रगड़ के लड़ता तो लड़े दी। कितना आदमी होला कि घूम घूम के पीठ रगड़ के केहू से लड़ाई खोजेला, लड़ेला, तो ओकरा के लड़े दी। ओकरा के रोकला के काम नहीं के, समझौला के जरूरत नहीं के, वो अपने समझ जाई। अत्याचार कोई के ज्यादा दिन ना चलेला। अत्याचार जौन होला वो ज्यादा दिन केहू के नहीं चलल ना चली। अत्याचार कोहू के ज्यादा दिन ना चलेला। ये भाई वो अपने से अपना पाप के खैला भरता तो भरे दी। अखिया के लोर, आंख में से लोर गिरेला कोनो दुख में या खुशी में। अखिया के लोर मन के बोझ हल्का कर देला। अखिया के लोर मन के बोझ हल्का कर देला। अगर कोनो बात पर उ झरता तो झरे दी। केहू रउआ से अनेर जरता तो जरे दी, कुछ बोली मत उ जौन करता करे दी। केहू से मुहजोरी कइला के काम नइखे, केहू से मुहजोरी कइला के काम नइखे। झगड़ा पिचाल निमन ना है भाई, झगड़ा पिचाल निमन ना है भाई। अगर जय दिन टरता तो टरे दी। झगड़ा पिचाल अगर कोनो बात से केहू से होता, अगर ओकरा के टारल जा सकेला तो ओकरा के टर जाए दी। काहे कि झगड़ा पिचाल बढ़िया ना हो। केहू रउआ से अनेरे जरता तो जरे दी, कुछ बोली मत जौन उ करता करे दी। ई धरती गोल बा, घूम फिर के उ फेर अपना जगहिए पर आई। उ अहंकार में अपने फुनगी चरता तो चरे दी। ऐसे एह दुनिया में बहुत तरीका के लोग बा, बहुत तरीका के चीज बा। ऐसे अपना के ठीक रखे के बा। यही के साथे हम विदा चाहब। हमार रोज कंटिन्यू रुआ सबके बीच में हमार जौन भी लेखनी बा, जौन भी जहाँ तक सरस्वती के देन बा, हम रुआ सबके सुनावत रहब, बतावत रहब, रुआ सबके समक्ष प्रस्तुत रहब। तब तक के लिए विदा चाहब। सब कोई के धन्यवाद देते हुए चैनल के हमरा सब्सक्राइब करी, हमरा के सहयोग करी। जय हिंद, जय भारत।